जय यीशु ओर्मारिन, जय मसीह, ईसा मसीह, यीशु सहाय, जय जोहार। इन्ना जैसे मेंजकत नाम खुशी ही उल्ला हूँ हिके और दुख ही उल्ला हूँ हिके। खुशी ही उल्ला एन्देरगे कि नमा गे नम्है विश्वास अदिन एदआ गे, नम्है संगठन अदिन एदआ गे ओन्टे मौका ख़क्खरा। नाम ओर्मत बधाई पात्र हिकदत, चेंप बरचा, अन्नु एन्ने बग्गे आलत इसन जुमुरकत, इन्ना एकला मला, चेरो हूँ, होरबरे हूँ, नाम ओर्मत ओन्टे एकला मांग नना गे जुमुरकत, आद हिके न्याय। हमको न्याय चाहिए। जो भी किसी का अपमान करता है, वह अपराधी होता है और उसको अपराधी होने के कारण अपराध उस पर पंजीबद्ध किया जाए और उसको कानून सम्मत सजा और कार्रवाई हो। आदिम एकला नम्है मांग हिके। और नमा गे ईद ओन्टे अवसर एन बाचकन नम्है एकता और संगठन अदिन कमआ गे, नम्है विश्वास नू बढ़िया रआ गे। और नाम ओर्मत अख़दत कि नम्है ईसाइयत ही शुरू तिकिम धर्म नू अत्याचार मंजकी रई और जितना सतावट और अत्याचार मंजा, धर्म अतरे किम फैलारा और एन्देरगे फैलारा, क्योंकि सच्चाई और न्याय और अहिंसा नू नम्है धर्म आधारित रई। एकदन के संविधान हूँ नमा गे अधिकार चिई। संविधान नू नमा ओर्मर गे अनुच्छेद 25 नू अपन इच्छा अनुसार धर्म मनना ही स्वतंत्रता रई। आ धर्म अदिन नमा गे प्रचार प्रसार नन्ना ही नमा गे अधिकार रई और आ अधिकार तिकिम नाम ओर्मत इसन जुमुरका रअदत कि नमा गे संविधान, जे बाबा साहब नमा गे संविधान चिच्चस, नम्है संविधान निर्मातर जे नमा गे संविधान चिच्चर, आ संविधान नमा गे अधिकार चिई और आ अधिकार तिकिम नाम इन्ना इसन जुमुरका रअदत। और शांतिपूर्वक सभा, सम्मेलन, जुलूस नना गे नम्है संविधान नमा गे अधिकार चिच्चकी रई और आ अधिकार तिकिम नाम इसन जुमुरका रअदत और शांतिपूर्वक नाम नम्है मांग नना लगदत। नाम इतिहास नू अख़दत, नम्है बाइबल ता इतिहास नू जितना अत्याचार मंजा, अतरेम धर्म फैलारते केरा और एन्देरगे फैलारा सच्चाई, न्याय और अहिंसा। नाम सच्चाई नू रअदत, न्याय नू रअदत, अहिंसा नू रअदत, नम्है धर्म फैलारते कालो। इदिम मानव धर्म हिके और नाम ए धर्म नू लगातार आगे बढ़ते कालोत। नमा मइय्याँ अत्याचार, दुख तकलीफ बरओ और नमा गे विश्वास नू बढ़ियार मन्ना लग्गो। शुरू तिकिम दुख तकलीफ मनी नम्है धर्म मन्ना नू, लेकिन जमर अख़दत जितना अत्याचार मंजा, जितना सतावट मंजा, अतरेम धर्म फैलारा और एन्देरगे फैलारा। दोबारा बआ लगदन एन, नम्है धर्म सच्चाई नू चलरआ लगी, न्याय नू चलरआ लगी, अहिंसा नू चलरआ लगी, अदिगेम नम्है धर्म आगे बढ़ते का लगी। नाम कभी हिंसा मा ननोत, नाम हिंसा ननू आलत मलदत, नाम शांतिपूर्वक यात्रा नंजकत, एसन हूँ, ओन्टे हूँ, नाम हिंसा मा नंजकत, कानून नमा ख़ेक्खा नू मल्ला होचका, जे संविधान नमा गे अधिकार चिई, आ अधिकार लेखा नाम शांतिपूर्वक यात्रा नंजकत कि इसन अंड़सका रअदत और इसन बरचका रअदत सिर्फ न्याय ही मांग नना गे। और नाम न्याय ही मांग ननोत और जब तक नमा गे न्याय मा ख़क्खरो तब तक नाम संघर्ष ननोत। संघर्ष ही अलावा और कोई दूसरा रास्ता मल्ला। नमा गे संघर्ष नन्ना दिम लग्गो और भले ही वातावरण कुछ नम्है पक्ष नू मल्ला, लेकिन आ वातावरण अदिन हूँ नम्है पक्ष नू नमा गे कमना जरूरी रई। और ये एकता और संगठन अदिन नमा गे बरकरार उइना लग्गो। और बरकरार तब उइयोत जब नाम संगठित रओत। मला होले ओन्टे नम्है देत रई कि नमन खंडू आलर हूँ ढेर बग्गे रअनर। उर्मी ती आगे नमन धरम ही नामे ती खंडना चिनर। और धरम ही नामे ती नाम खंडरदत कादत। और अक्कुन गूटी नमा गे अवसर रई कि नाम ओन्टे मनोत। अक्कुन धरम ही नामे ती ओन्टे मंजका रअदत और ओन्टे रओत, इसन ओन्टे रओत और अवसर बरओ नन्ना अड्डा नू असन ओन्टे मनोत, होले कला नम्है समस्या ही समाधान मनो। और इसन एन एन्दरा बआ बेद्दा लगदन, शायद जमर बुझुरआ लगदर। और असन नाम जब तक ओन्टे मा मनदत, नम्है समस्या ही समाधान मल मनो। अदगे जरूरी रई, इसन एकासे ओन्टे मंजकत, अन्नेम असन हूँ ओन्टे मनोत, और जब नाम असन ओन्टे मनोत, होले जातिन बछाबओत और धर्मन बछाबओत। जाति बछाबओत मतलब आरक्षण बछाबओत। धर्म नू नम्है जो कुछ अक्कुन मना लगी, इदिन हूँ बछाबआ गे, नमा गे असन ओन्टे मन्ना रई। ईद गा ओन्टे शुरुआत हिके। असन ओन्टे मनोत कि नम्है प्रतिनिधिरिन नाम हूँ असन तइयोत, नम्है प्रतिनिधि नाम हूँ कमओत, होले नम्है प्रतिनिधिर नम्है पक्ष नू काम ननोर। और नाम अख़दत विधायिका मनी लोकसभा, राज्यसभा, लोकसभा, राज्यसभा नू नियम और कानून बनई, और नियम और कानून एसन बनई, असन नम्है प्रतिनिधिरिन नमा गे तइना लग्गो, और जब तक असन मल तइयोत, नम्है समस्या ही समाधान मल मनो। और असन तइया गे हूँ, विश्वास नू हूँ, नमा गे बरियार मन्ना लग्गो, विश्वास संगे संगे नम्है आर्थिक स्थिति नू सुधराना लग्गो। जब तक आर्थिक शक्ति मल रओ नम्है दे, नाम नम्है प्रतिनिधिरिन असन हूँ पोल्लोत तइया गे। और बढ़िया से नमा गे सोचना और बुझुरना रई कि नम्है आर्थिक ताकत हूँ नाम एकासे बढ़ाबओत। और इबड़ा ताकत नाम एन्देरगे ख़क्खोत, एन्देरगे कि नम्है धरम उर्मी ती बग्गे सिखाबई सेवा नना गे। सेवा और सेवा करेंगे, सेवा ननोत होले मेर्ख़ा राजी अंड़सोत एन बअदन। बेगर सेवा ही मेर्ख़ा राजी मल अंड़सोत। नम्है बाइबल दिकिम तिंगी, यीशु ख्रीस्त आस दिम बअस, अंतिम समय में भूखा को खिलाया, खिलाए हो तो स्वर्ग जाओ, और नहीं खिलाए हो तो स्वर्ग नहीं जाओ। प्यासा को पानी पिलाए हो तो स्वर्ग जाओ, और नहीं पिलाए हो तो नहीं जाओ। बीमार को देखने गया तो स्वर्ग जाओ, बंदी को देखने गया तो स्वर्ग जाओ। अर्थात मानव मात्र की तुमने सेवा की तो स्वर्ग जाओगे, और अगर नहीं सेवा की है तो स्वर्ग नहीं जाओगे। अदगे नम्है धरम ही ओन्टे मूल उद्देश्य है कि सेवा। हम मनुष्य की सेवा करेंगे, मनुष्य की विभिन्न आवश्यकताओं की सेवा करेंगे, और अदिगेम नम्है धरम इसन शुरू तिकिम सेवा नंजा। शिक्षा द्वारा और अस्पताल द्वारा, स्वास्थ्य द्वारा मानव मात्र ही सेवा नंजा। और आ सेवन गोट्टा दुनिया अख़ी कि इसन ईसाइयत बरचा की एन्देर नंजा। और ई सेवा नंजा और आलारिन आगे बढ़ना ही रास्ता एदाचा, डहरे एदाचा, नाम शिक्षित मंजकत कि कटिक आल लेखा एथरादत, नम्है अधिकार ही मांग नना लगदत, अदिगे नम्है मइय्याँ अत्याचार मना लगी। जब नाम अधिकार ही मांग मा ननोत, होले नमन एन्देरिम बओर, नीकिम एन्देरिम बओर का? लेकिन नाम एन्देर ही मांग नना लगदत? अधिकार। और संविधान ने जो अधिकार दिया है, हम उसकी मांग कर रहे हैं। और अधिकार ही नमा गे मांग नन्ना रई और अधिकार को मांगा नहीं जाता है, हासिल किया जाता है, छीन के लेना पड़ता है। अधिकार को कोई देता नहीं है, लेकिन क्या करना पड़ता है? छीनना पड़ता है, क्योंकि अधिकार तो दिया हुआ है, संविधान ने दिया है, कानून ने दिया है, दिया है, उसको हमको छीन के लेना है। कोई देने वाला नहीं है, देने वाला हम ही है, क्योंकि सरकार हम है। जनता सरकार होती है तो जनता ही देने वाली भी है और उसका उपयोग करने वाली भी है। इसलिए जनता ही सर्वोपरि है लोकतंत्र में। जनता का निर्णय ही सर्वोपरि होता है। इसलिए अधिकार देने वाले भी हम ही हैं और अधिकार का उपयोग करने वाले भी हम ही हैं। और एन बआ लिक्कन कि सेवा दिकिम नम्है धरम ही मूल उद्देश्य है कि ईश्वर की सेवा अर्थात पड़ोसी की सेवा, ईश्वर को प्रेम करना अर्थात पड़ोसी को प्रेम करना, और प्रेम को हम लोग क्या में प्रकट करते हैं? सेवा में। और सेवा विभिन्न आवश्यकता के लिए हम लोग करते हैं। मनुष्य की अलग-अलग आवश्यकता होती है। धार्मिक क्षेत्र में भी सेवा की जरूरत है, मैं कहता हूँ सामाजिक क्षेत्र में भी सेवा की जरूरत है और राजनीतिक क्षेत्र में भी सेवा की जरूरत है, आर्थिक क्षेत्र में भी सेवा की जरूरत है। और जो कुछ हम, जो ताकत हम लोग, मैं कहता हूँ अपनी भाषा में, हमको ताकत पानी है, ताकत के द्वारा हमको सेवा करना है और सेवा के द्वारा हमको स्वर्ग राज तक पहुंचना है। अदिगे नमा गे विश्वास नू हूँ बड़ियार मन्ना रई, सामाजिकता नू हूँ बड़ियार मन्ना रई, सामाजिकता नू अदिगे हूँ बड़ियार मन्ना रई कि नम्है जितना भी रीति रिवाज और परंपरा रई, अदिन नमा गे मनना रई। नाम कुँड़ुख़ ता हिकदत, कुँड़ुख़र ही जितना रीति रिवाज और परंपरा रई, रूढ़ी प्रथा रई, अदिन नाम मनओत, होले नाम आदिवासी कहलारओत। और मला होले आदिवासी मा कहलारओत। डीलिस्टिंग ही मांग मना लगी। डीलिस्टिंग अदिन नाम बढ़िया से बुझरोत कि डीलिस्टिंग ही मांग जे मना लगी इसन आदिवासी क्षेत्र नू, ईद नम्है खेड्डे निकिम कुल्हाड़ी जे बअदत नाम टोंगे खंडना। टोंगे ती नम्है खेड्डे नुम खंडा लगदत नाम। बढ़िया से अख़दत कि जशपुर नू नम्है आदिवासिर ही संख्या ए बग्गे रई, लगभग 62%। आदिवासिर ही संख्या ए बग्गे रई, 62%। और अइय्या ईसाईर ही संख्या ए बग्गे रई, 22%। और अनुसूचित क्षेत्र घोषित मना गे एवंदा बग्गे आदिवासिर ही संख्या चाहिए, 50% ती बग्गे। 60 नू 22 घटाबओ तो होले बग्गे बरचरा, 40। नाम 40% मंजकत केरकत, ऑटोमेटिक अपने आप नम्है ई जे आदिवासी क्षेत्र रई, आद डीशेड्यूल मनो कालो। आपस नू जे नाम अक्कुन लड़आ लगदत, धरम ही नामे ती, डीलिस्टिंग ही नामे ती, ईद नेका गे हूँ लाभ मल मनो। एंगा गे हूँ लाभ मा मनो, निमा गे हूँ लाभ मा मनो, और जे मांग ननानर आर गे हूँ लाभ मल मनो। पांचवीं अनुसूचित क्षेत्र खतम मनो कालो, कम से कम अक्कुन नाम सरपंच मना गे ओंगा लगदत, विधायक मना गे ओंगा लगदत, सांसद मना गे ओंगा लगदत, इबड़ा जमा खतम मनो कालो। तो आपस नू नम्है लड़चका ही एन्देर मतलब मंजा। और अक्कुन हूँ नाम आपस नू जे लड़आ लगदत, इसानु नाम आदिवासी और कुँड़ुख़र दिकिम मुख्य रूप ती नाम इसन लड़आ लगदत। और ई सभा ती के एन एतेक हूँ बआ बेद्दा लगदन कि हाँ, नाम कुँड़ुख़त ओन्टे रओत बअदत नाम, एक मनोत बअदत नाम, उर्मी ती बग्गे पढ़ा लिखा बअदत नाम, लेकिन एन बअदन उर्मी ती बग्गे विभाजित। उर्मी ती बग्गे नाम विभाजित रअदत, अदिन सोचना लग्गो। जाति नामे तकुन, धरम ही नामे तकुन नाम विभाजित रअदत। धरम ही नामे ती, धरम हूँ बहुत ले, ईसाई गा बअदत, रोमन कैथोलिक रअदत, और एन्दरा एन्दरा रअदत, जीएल रअदत, और पेंटाकोस्टल रअदत, बहुत ले जितना अक्कुन ईसाई धरम रई, आ जम्मा ईसाई धरम नू नेखय रअनर कुँड़ुख़र एकला। अदगे कुँड़ुख़ारिन धरम हूँ संगठित मल ननी। और धरम ही नामे, यानी धरम ही मतलब है के ओर्मारिन संगठित नन्ना। लेकिन संगठित नन्ना ही बदले एन्देर नना लगी जमारिन नमानिन तोड़ा चाली। जितना राजनीतिक संगठन रई, जितना राजनीतिक पार्टी रई, जम्मा पार्टी नू नेखय रअनर कुँड़ुख़र दिम।